जोहार छत्तीसगढ़, मैं हूं मयंक तिवारी। आप मन देखत हो जी सी गौरव क्रिएशन यूट्यूब चैनल पर। तो संगी संगवारी हो, आप मन पहली हमर चैनल में देखे हो डौका के लव लेटर के इंटरव्यू, जेमा डायरेक्टर, प्रोड्यूसर अउ ओकर कलाकार मन ह साथ में रहिस हे। बस ओमे हीरोइन के कमी रह गे रहिस हे, जे ह आज हमर साथ में हीरोइन तको आ गे, त आज ओकर ले मुलाकात करबो। त सबले पहली हम ओकर नाम जानना चाहत हन, हीरोइन के, जो डौका के लव लेटर में मेन लीड रोल करे। त सबले पहली मैं जानना चाहत हूँ, आपके नाम का है? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला। मोर नाम अनिता टेकाम है, मैं कोरबा से हूँ। अउ मोला ये काम करके फिल्म में बहुत अच्छा लगिस हे, भैया मन के सहयोगी से अच्छा लगिस। अब मैं आपसे जानना चाहत हूँ कि आप ला कत्ता आनंद आइस हे पिक्चर में काम करे बर? बहुत अच्छा लगिस हे। आप ला जैसे हीरोइन के रोल मिले, त का आप बहुत ज़्यादा एक्साइटेड रहे? हाँ, पहली बार फिल्म में पहली बार काम करेन, तब तो खुशी की बात है, बहुत खुशी होइस। आप ला ऐसे नहीं लगिस कि आप ला पता रहिस हे कि ये पिक्चर के नाम डौका के लव लेटर, तो ये थोड़ा अटपटा ऐसे कुछ? हाँ, नाम जब सुनेन तब तो अजीब लगिस। कुछ आप हमन ला डायलॉग सुना सकथो जे पिक्चर में कुछ अच्छा आप जो किरदार निभाए हो? तोला शरम नहीं है रोगहा? अतका गारी दूँ तो जांगर मसर नहीं करे का? ऐसे लागिस हे जैसे मुहिल कहा से। वैसे खैर डौका के लव लेटर में मैं तो नहीं हूँ, ये अपन पिक्चर के किरदार में जो डौका के लव लेटर रहिस हे, ओला बोलिस। काफ़ी अच्छा डायलॉग रहिस हे आपके। और मैं एक बार फिर हमर जो डायरेक्टर साहब है राजेंद्र जी, ओकर ले पूछना चाहूँ, अउ आप कुछ संदेश देना चाहत हन एकर बारे में? सबला तो पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़, सारे दर्शक मन ला। जैसे अनिता बताइस कि ये फिल्म जब मैं ऑफर करे हूँ अनिता ला, तो बहुत ही ज़्यादा एक्साइटेड रहिस हे, काबर कि ओकर पहली फिल्म रहिस हे, सब पूरा हमर यूनिट के पहली फिल्म रहिस हे। लेकिन कभी ना बताए नहीं रहा कि मोर फिल्म के जो टाइटल है डौका के लव लेटर है, काबर कि दो तीन झन ला मैं अप्रोच करे रहेंव पहली फिल्म में हीरोइन के बर, लीड पर, तो नाम सुन के ओमन मना कर दे कि नहीं करना है बोल के। ओमन ला लगे कि वल्गर है, वल्गैरिटी है फिल्म में। लेकिन जब हमन काम करेन साथ में अनिता के साथ में, और भी हमारे साथ में कलाकार है, भाई खगेश भाई है, साथ में भैया पोखराज भाई है जो आप हमारे बीच में उपस्थित है, तो कभी भी आप ना फिल्म देखो, आज नहीं, कल नहीं, परसों नहीं, रिलीज़ के बाद भी या रिलीज़ के बहुत दिन बाद भी, तो कभी भी आप मन ला ना कभी वल्गर वाला न सीन मिले, न डायलॉग मिले। तो मैं सब ला अपील करना चाहूँ कि हमारा फिल्म ला बहुत ज़्यादा मया दुलार दो, प्यार दो, आशीर्वाद दो, और हमला ऐसे मोटिवेट करते रहो कि आप मन बर हमन अच्छा अच्छा कंटेंट, अच्छा अच्छा कहानी, अच्छा अच्छा स्टोरी, अच्छा अच्छा फिल्म लेके आन और आप मन के एंटरटेन, मनोरंजन करन हमन। बस सबला जय जोहार। तो संगवारी हो, देखे हो आप मन डौका के लव लेटर के डायरेक्टर साहब ने जो अपील करिस हे कि हमर पिक्चर ला बने आशीर्वाद दो, प्यार दो। अउ महू जनता मन ले अपील करना चाहत हो कि एकर मन के जो चैनल है फाइव फ्रेंड्स फिल्म के नाम से है, एकर पिक्चर ला जरूर देखो, डौका के लव लेटर, अउ लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। तो अब मैं जानना चाहत हूँ ये पिक्चर के जो हीरो हीरोइन, मैं हीरो से जानना चाहत हूँ कि आप मन जब ये कैरेक्टर ला निभात रहे हो, तो आप मन के जो तालमेल रहिस हे, वो किरदार निभाए के समय आप ला कैसे लगिस? जम्मो जीसी क्रिएशन चैनल देखइया मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और ये हमर जीसी क्रिएशन के तरफ से और हमरो यह दूसरा इंटरव्यू है। पहला इंटरव्यू में हमर जो मेन लीड एक्ट्रेस रहिस अनिता टेकाम जी, वो नहीं आ पाए रहिन हे, तो फिर से आज समय, अपन बिजी शेड्यूल से समय निकाल के आज बीच में आए, तेकर अनिता टेकाम जी ला मैं धन्यवाद देवत हूँ कि हमर प्रमोशन चैनल में आइन तेकर बा। और रही भाई मयंक भाई, आपकी जो सवाल है कि कैसे रहिस हमन के तालमेल, तो बता देना चाहूँ कि अनिता जी और मैं, हमन एक दूसरा ला ना कभी देखे रहेन, ना कभी बात हो रहिस, ना कभी कुछ नहीं। हमन के डायरेक्ट जो मुलाकात है वो हमर लोकेशन में होइस और वहाँ हमन के जो शूट करेन तो कभी हमला ऐसे नहीं लगिस कि हमन हा एक दूसरा ला जानत हन, नहीं जानत हन। जब भी हम शूट में रहेन तो वहाँ पे अनिता जी के जो रोल रहिस रूप कुमारी के, मोर जो रोल रहिस हे डमरू डाकिया, जो कि बहुत ही कैरेक्टर के दीवाना है, माधुरी दीक्षित के बहुत बड़े वह फैन है और रोमांटिक मिजाज के आदमी हरे। तो जब अनिता जी ला देखे, अनिता जी की जो खूबसूरती है वो देखे, तो ओला माधुरी दीक्षित ही नज़र आए। और अनिता जी और मोर बीच में जो तालमेल जो रहिस कैरेक्टर के माध्यम से, तो बहुत ही अच्छा हमन हा अपन बेस्ट दे के कोशिश करे हन दोनों के दोनों। अब बाकी जो अच्छा लगिस हे, नहीं लगिस हे, तो पूरा पूरा जनता जनार्दन के आशीर्वाद मिलही, तब पता चलही कि हमन अपन तरह से कितना 100 में 100 कर पाएन या नहीं कर पाएन। तो अगर अनिता और मोर बीच तालमेल के बात कहा जाए, तो बहुत ही अच्छा कोऑपरेट करिस अनिता जी हा, और बहुत अच्छा लगिस हमन जब फिल्म फिल्माएन तो। एमे अनिता जी के पूरा पूरा टीम के, हमारे डायरेक्टर साहब के, एक्टर साहब के, जितना भी क्रू रहेन, सबके सबके ज़्यादा योगदान रहिस हे। एमे हमर लेस फोटो स्टूडियो वाला भाई के भी योगदान रहिस हे, जो हमला कोऑपरेटिव करिस और हमला एक नया चैनल बनाए के सुझाव दिस। जो हमन नया चैनल बनाए हैं तो लेस भाई के सुझाव से ही बनाए हैं, जेला आगे बढ़ाना और आगे चलाना जनता जनार्दन के और आप मन के, सबो झन के में हाथ विश्वास ही हमन ला। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अनिता जी। मैं आप ले ये जानना चाहत हूँ, आप कुछ ये पिक्चर के बारे में संदेश देना चाहत हो कुछ? एकदम पारिवारिक सही है, एला सब्बो कोई देख सकत हो। एमा कोई खराब सीन नहीं है, ना कुछ गंदा डायलॉग नहीं है, सब अच्छा ही है। पूरा फैमिली समेत पूरा देख सकत हो। और कुछ भी भूल चूक होई तो माफ़ करहू। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। तो संगी हो, संगवारी हो, जैसे कि आप मन देखे फाइव फ्रेंड्स फिल्म के डौका के लव लेटर के जो कलाकार, डायरेक्टर, प्रोड्यूसर और जो एकर हीरोइन रहिस हे, ओकर ले तो मुलाकात हो ही गे। बहुत अच्छा लगिस हे मिल के। अब मैं आप मन ले ये अपील करना चाहत हूँ कि फाइव फ्रेंड्स फिल्म जो चैनल में एमन पिक्चर अपलोड करत हे, जेला जरूर देखो, लाइक करो, सब्सक्राइब करो। जोहार छत्तीसगढ़। हमर जो नवा चैनल है, ओकर नाम हरे फाइव फ्रेंड्स फिल्म्स। ओला आप मन हा सब्सक्राइब करो, शेयर करो और लाइक करो और बेल के बटन ला दबाए बर झन भुलाहू। संगे संग जीसी गौरव क्रिएशन ला सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो और बेल आइकन बटन ला दबाओ, झन भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।